अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। सटो गइले सैया जी पाजादवा घुमाटाउ भरले नथिया उतरले सटो गइले सैया जी पाजादवा म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। जननी में ससुरा में ऐसा न होला पियऊ के बुझत रही बड़ा कारे भोला जननी में ससुरा में ऐसा न होला पियऊ के बुझत रही बड़ा कारे भोला नैहर के लाया सरिया लो सरले डर गइल बाटे रे जिया सटो गइले राजा जी पाजादवा घुमाटाउ भरले नथिया उतरले सटो गइले सैया जी पाजादवा रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। बोले नहीं देले कुछो धैले कलाई मीठी मीठी बात में उले ले फसाई अरे सखी अब कहाँ जाई हो बोले नहीं देले कुछो धैले कलाई मीठी मीठी बात में उले ले फुसलाई आलोक गोस्वामी सूरज अनिल धैले बा हमारा बुखारा घुमाटाउ भरले नथिया उतरले सटो गइले सैया जी पाजादवा घुमाटाउ भरले नथिया उतरले सटो गइले सैया जी पाजादवा कमे उमर में पैनी गवनावा लागल बहुत रे दादावा घुमाटाउ भरले नथिया उतरले सटो गइले सैया जी पाजादवा घुमाटाउ भरले नथिया उतरले सटो गइले राजा जी पाजादवा।